जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में ना हो। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला, हाँ, भुला देत हूँ। बहुत सारा प्यार संगवारी हो। आज हरे हमर मायके मा सेकंड दिन, हमन आज जाबो करके सोचे रहेन, पर घूमे, तो फिर ना मम्मी बोलथे आज रुक जाना, आज लास्ट हरे रामायण के अंतिम दिन, भागवत के, भागवत के का अंतिम दिन हे, तो दर्शन वर्शन करके पूरा जाओ ऐसे करके। तो रुके हन संगवारी हो, तो ओकरे कारण मम्मी के देखो, मम्मी के साड़ी हरे जो मम्मी के पहने हो, है ना। तो अभी वैभव बेटू ला रहे हो खाना खिलाए बर चाची के घर में। संगवारी हो, वैभव देखो अपन नानी के साथ चलत हे, अपन नानी का, हमन चाची के यहाँ जात हन, जहाँ पे भागवत होवत हे। थोड़ा से दूर में हे संगवारी हो, यहाँ से मतलब मोर चाची के घर से ज़्यादा दूर भी नहीं है, पर जैसे कि हमर दो झन दादाजी रहत हे ना, तो हमर दादाजी तो नहीं है, पर वो दादाजी नहीं है, तो ओकर भाई, ओकर जो बेटा मन है ना, ओमन करावत हे वाले कथा ला, है ना, चार भाई मन के, चारों भाई मन ह। तो ये देखो, उहें जात हन अभी तो चाची, बुआ और अउ मोर बहिनी मन ह सब झन पहुँच गे हे। बस मैं बस बचे हूँ, मतलब वहूँ गे रहे हूँ, ओकर बाद आ गे रहेन, काबर कि बाबू सोना रहिसे, नींद लागत रहिसे, ओकर वजह से। सबसे सुंदर स्थान तो कैसे बाबू? हाँ। वैभव तो मजा आवत अपन नानी गाँव में। कैसे बेटा? वैभव। बोइर मस्त फरे नी। एहे पाक गे हे, अभी एहे कुछ एक महीना पक जी तहाने। तो कथा स्थल में अभी हमन बैठ चुके हैं संगवारी हो। चलो भी आप मन भी हमन के साथ में कथा सुनो। ए महाराज, हमर गांव भगवान आए हे। हाँ, आए वो गांव भर के मन देखत रही सब काली। हाँ, महाराज, आए। एक कनी भगवान ला हमर घर बुला लेते। नहीं बुलान वो, नहीं बुलान। काबर? अरे वो बुलाबे, अब कहीं मांगिस खाए पिए तब काला खवाबो। काबर वो जेला अपन मान लेथे ना, सुलभा तहन वो अपने हम मानथे वो, केहे ले को बड़ा करहा कर दी, वो बड़ा करहा देवता है, झन बुलाबो। आए फजीहत हो जाएगा, मत बुलाओ उसको। विदुरानी कथे, "लेन महाराज, बला ले, नी खवान पियान, एक कन बैठार को 2 मिनट, तहन चल दी भले।" विदुर कथे, "ते नी खवाबे, अब वो मांगही दे, काकी खाए पिए त कैसे करबे?" नी मांगे भाई, तो भूखे थोड़े लगा तो मांगही। अरे मांगथे वो, मत बलाओ, वो कहा देवता है वो, कन्हैया में जाना थोड़ा की। मत बलाओ, मत बलाओ। विदुर जी महाराज बोले, "मैं नहीं बुलाऊंगा उसको।" दूर से देख लिया बस, दर्शन कर में जाके। विदुरानी कथे हम जय भगवान है। वो पढ़े खा रहे हो, नहीं फाड़े हो। शांति व्यवस्था बना करके बैठ जाइए। केवल मुंह से भगवान का नाम निकलना चाहिए और भगवान का नाम लेते हुए ही कुछ व्यवस्था करेंगे। गीता पढ़त मम्मी, गीता पढ़त हे। वहाँ राउत नाचा नाच। तो तुलसी पूजा समाप्त होने के बाद में अभी आगे संगवारी हो अपन भांचा के पूजा करे बर और साथ ही साथ में गौ माता के भी पूजा करे के लिए चारों भाई मन आगे रहिसे, चाचा चाची मन ह। तो संगवारी हो, भांचा के पूजा करे के बाद म अभी करत हे यहाँ पे पूजा गौ माता के। ये हरे महाराज के फोटो, यही वाले महाराज ही पूजा करे से, जैसे कि आप मन ह काली जुवार वाले वीडियो म देखे हो। ए, वीडियो शूट कर रहा हूँ। जीविका है, जीविका, ओ तो जीविका, आ जीविका। हाँ, आही कैसे नहीं होय? तो संगवारी हो, ए जगह करत हे गौ माता के जो पूछ रथे, वही ला जल से स्नान करवाथे। और ये सब नियम मन ला मोला पहली बार देखे बर मिलिस संगवारी हो। अभी तक ये सब नियम मन ला मैं बिल्कुल भी नहीं देखे रहे हूँ। जब हमर घर में होइस हे, तब ये सब नियम मन ला देखा था कि ये सब होथे करके। ओकर कारण मम्मी बोले रहिस कि घर में रुको, ये सब नियम मन ला देखो करके। और यही जल से ही स्नान, मतलब सब झन ला स्नान करवाथे, पवित्र करवाथे, बोलथे ना कि गंगा स्नान करवाथे करके। नाम के टिकट कटा ले। राम नाम के टिकट कटा ले। राम नाम के टिकट कटा ले। तो संगवारी हो, आरती कंप्लीट होए के बाद में अभी घर के जो चाचा चाची बने हे, ओमन करत हे भांचा भांची दान, है ना, जो सबसे महत्वपूर्ण दान माने जाथे संगवारी हो, है ना। ये दान तो करना ही चाहिए कोई भी इंसान ला हो। तो ये घर वाले चाचा मन हरे, जो मन ह दान करत हे, तो हंसी मजाक थोड़ा से चलत रहिस हे फैमिली के बीच में, पर वो आवाज म्यूट कर देहूँ, काबर कि बहुत ही ज़्यादा आवाज़ आवत रहिस हे करके। तो सोचिस कि हमर मम्मी पापा मन भी साथों साथ में भांचा भांची दान कर लेन अइसे करके। तो हमर यहाँ के मम्मी पापा मन अउ हमर पापा के जो तीन भाई हे, ओमन भी साथों साथ में दान करिस हे। अउ पापा ह ए जगह बहुत खुशी के साथ में बाबू ला ले जात रहिस हे महाराज जी के पास में कि मोर वैभव बेटू ला भी महाराज जी के आशीर्वाद लेवा देथों, अइसे करके। पापा ला अपन नाती नतरा के इतना ज़्यादा शौक हे ना, अब छोटे बच्चा से, पहले तो उतना इंटरेस्ट नहीं रहिस हे, पर अब बहुत ज़्यादा इंटरेस्ट हो गे, बच्चा मन से एकदम लगाव हो गे। बोलथे ना कि उम्र हो जाथे, सब बच्चा मन के शौक लगथे, तो पापा ला अब छोटे बच्चा से बहुत ज़्यादा लगाव हे। तो वैभव बेटू ला लेगे रहिस हे महाराज जी के पास में आशीर्वाद लेवाए बर, है ना। महाराज जी भी अपन पूरा आशीर्वाद दिस हे वैभव बेटू ला, साथ ही साथ में दिस हे प्रसाद। अरे हो, देख सकथो, ये हरे हमर सारी, जो अकेला अकेला हमेशा खा डरथे, जीजा मन ला पूछबे नहीं करे। देख ले रहे, ये तीसरा बार है के दे। हाँ, उसमें खोल। हाँ, हाँ, निकाले के ना, हाँ। वही मेरा। हाँ, तो रख दिया। का बोलथे? हाँ, तो लेना, रख दिया। कहाँ गए रे? हाँ। आराम से, आराम से, आराम से। आराम से, आराम से, आराम से। हाँ, वही तो कहा था। क्या हुआ बेटा, क्या हुआ, क्या हुआ? पापा, पापा, पापा बोले, दे दीदी लोग कैसे खा रहे हैं।